तो देखो संतो, आज बाबा जी महाराज हम सब ला एक ज्ञान बताते हुए कथे कि अगर मनुष्य जो है विश्वास कर ले, मन में कुछ संदेह ना हो, और जब मन में कोई संदेह है तो भगवान के चरणों में जाए बर, संदेह जब आथे त कहाँ प्रेम आ सकथे, बताओ ना? विश्वास आ सकथे? जब प्रेम है, विश्वास है, तभे ही व्यक्ति के जीवन के विकार जो है समाप्त होथे, विवेक आथे, तब भगवान के चरणों में प्रेम होथे। तो आज ही कली काल के वर्णन करते हुए गोसाई जी महाराज कथे कि वास्तव में देखो गा, व्यक्ति अगर ठान ले, कोन ह? जीव ह। जीव अगर ठान ले, जीव अगर मान ले, तो ये कली काल के समान कोई दूसरा युग नहीं है। जेन मा कहे जाथे कि बिना मेहनत करे, बिना परिश्रम करे, वो एक कहाँ ले तर जथे? भवसागर ले तर जथे। तो वास्तव में महतारी हो, देखो, आप मन भी बढ़िया समय निकाल करके सुंदर लगे हो, लगे रहव, बस 10-15 मिनट अउ लगे रहव। ओसने कहो, दीदी नहीं कथे, त कइसे कथो? त वो वास्तव में कहे जाथे गा, काबर? अरे, जब तक है जिंदगी फुर्सत नहीं है काम से, जब तक है जिंदगी फुर्सत नहीं है काम से, अरे कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करो मेरे राम से, प्रेम करो मेरे राम से, प्रेम करो मेरे राम से। काबर देखो, कई झन दीदी मन कहाथे, नहीं समझही कहाथों, वो समझत हन। रंग परत हे ना टंग परत हे, गोकुल फुलवारी तंग करत हे। वो कल एक भजन भजन गातिस ते बने। त भजन भजन गवैया मन ह रामायण काबर करवात होहू कथों वो में तो। गुस्सा लागत होही ना, त मोला दू कांवरा उपराहा दे दू, मैं ज्यादा खा दूं। बनही ना दाई हो? दोनों चीज होना चाहिए ना वो। अतका तपस्या करे हो, साल के 365 दिन में ये दू दिन ह कतका अनमोल हे तुहर मन बर। दू दिन के होत का दाई हो, है ना? ये दू दिन ह कतका अनमोल हे। अरे बेटा बहू नाती पोती बर तो कमा कमा के राख डरेन, अभी कोठी में धर धर के राखे हो, बैंक बैलेंस बना बना के रखे हो, त तुहर मन बर काला राखे हो, है ना? चलो ये संसार बर तो पूरा रख देव। अरे ये संसार छोड़ के ठाकुर जी कर जाबे त वो कही, मैं अतका सुंदर बगिया में तोला भेजे रहेंव त ते कतकी अकन कमाई करेस, का कमाएस, काला देखहू? तेकर सेती भैया हो, महतारी हो, ये साल के 365 दिन में ये दू दिन ऐसे समय मिले जेला कमाओ। मैं ये नहीं कहाथों कि भजन मत सुनो, भजन भी सुनो, लेकिन कुछ कुछ सत्संग भी करो। काबर? बाबा जी महाराज किहिस कि बड़े भाग्य पाई सतसंगा। त कई झन मन मुहिल प्रश्न करथे महतारी हो, का कथे? ते रात दिन रामायण में जाथस, रात दिन रामधुनी में जाथस, त ये सत्संग करे में का होथे, का मिलथे? त सबले पहली बात तो मैं ये बताथों कि ये सत्संग में जाए में, रामायण में जाए में, रामधुनी में जाए में सबले पहली हमला चना आलू मिलथे। हाँ? तब सब तो कथे, "अरे एला छोड़ भई, अउ का मिलथे?" त देखो वो, इहाँ के महतारी मन, भैया मन, तुहरो मन के मन में कोई छोटे मोटे प्रश्न उठत होही, त मोला झन पूछू, मैं का बताहूँ गा? जाहू तुमन गोसाई जी महाराज करा। काबर? वो बता दिस सत्संग के प्रभाव ल, किहिस का, काक होई पिक बकहू मराला। कथे भैया, सत्संग के प्रभाव से, संतों के संग करे से जीवन के जेन विकार हे वो समाप्ति हो जाथे, व्यक्ति करा विवेक आ जाथे। जेन कांव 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 बोलत रथे, वहू सत्संग के प्रभाव से, संतों के संग से कोयल के समान बोले लग जाथे। जेन लोहा हे तेनो हा सोना बन जाथे। अइसन हे ये सत्संग के प्रभाव। अउ धन्य हे अइसन सत्संग आप और हमर जीवन में मिले हे, अउ वो भी कइसना तो ये कली काल के समय में। सुंदर सा आप मनन, स्मरण, चिंतन करत बैठे हो तो बिल्कुल भाव के साथ बैठो। महतारी हो, वास्तव में कहे भी जाथे का, राम नाम सार हे, बाकी सब असार हे, जे लीस राम नाम ओकर जीवन के बेड़ा पार हे। ये बेड़ा पार करे के सुंदर सा प्यारा सा रास्ता हे। अउ कइसा रास्ता हे, चलो आओ एक प्यारा सा भजन के आनंद। लखन सिया रामचंद्र शंकर। हरि ओम। होना बगैर बाबा का पता नहीं चलता, मिटा दो खुद को तो भी खुदा नहीं मिलता। मांगने का तरीका है तो मांग लो, मेरे रघुवर के बंदों को क्या क्या नहीं मिलता। जो भी तूने चाहा है,